भारत देश में कोरोना वायरस के प्रकोप हर धीरे धीरे पनपत हवे। जहां हमर भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हर धारा 188 लागू करके जनता मन ले 21 दिन तक घर ले बाहर नहीं निकले खातिर जनता कर्फ्यू के तहत गांव गौतोरिया ला रोक लगाए हवे। जेकर पालन करे के खातिर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हर जनता ला गुहार लगाइस हवे। जेकर बाहर निकलोया घुमंतु वर्ग के ऊपर पुलिस प्रशासन की तगड़ा व्यवस्था हर शहर नगर कस्बा ग्राम में लगाइस हवे। बढ़ते संक्रामक बीमारी कोरोना वायरस हर लेन देन और परदेशिया संग में रेंगाई बुलाई और संपर्क मेल जोल ले पनपत हवे। जेकर कड़ा सुरक्षा पहरेदारी बर छत्तीसगढ़ सरकार हर पुलिसिया प्रहरी मन ला जनता कर्फ्यू के पहरेदारी चौकीदारी करे के भार ला सौंपे है। जहां छत्तीसगढ़ के शहर कस्बा नगर में पुलिस प्रशासन के व्यवस्था हर आप सब ला सोशल मीडिया के माध्यम से जरूर मिलत हवे। जहां शहर चौक चौराहा गली द्वार और घुमंतु लोगन के ऊपर में पुलिस के डंडा हर बरसत हवे। छत्तीसगढ़ के बिलासपुर रायगढ़ पत्थल गांव और राजनांदगांव सहित छोटे बड़े अलग अलग ठाउर में पुलिस जनता कर्फ्यू के उल्लंघन करोया मन के ऊपर सरकारी डंडा के उत्पार थर बरसत हवे। रायगढ़ शहर में जनता कर्फ्यू के उल्लंघन करोया ऊपर और घर ले बाहर निकलोया घुमंतु लोगन मन के ऊपर पुलिस के जोर झपटी हर दिखत हवे, बेकाबू होवत हवे। छत्तीसगढ़ और भारत ले दूर कोरोना ला भगाना है तो प्रधानमंत्री के जनता कर्फ्यू के पालन करो और उल्लंघन झन करो। हमारे चैनल में सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। कोरोना भगाए बर घंटा जरूर बजाओ। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत रायगढ़।